लड़का सुन ना रहा था लेकिन वहां से हमारा दिल लग गया। कैसन दिल रे कैसन दिल कैसन होला अब प्यार मोहब्बत हो गल त कैसन का बताई बतानु। तोरा प्यार मोहब्बत करे के उहे मिललन आई तोरा बहिनिया के मुंहवा एक बार ना लौकल अरे सोतिया ना लौकल रे तो तोनी के ना ऐसे। हेलो हां सुना अरे तू काहे खिसिया तो जान तो तोहरे के अपना घर में लावे खातिर तारा बहिन के अपना मेहरारू के ऐसन हम दवाई खिया देले बैनू कि ओकर आवे वाला 10 साल का 25 साल में लइका ना होई। कहे के मतलब का ना समझनी मतलब के भीरी पजरे जाइब रौरा देखो तारा अलावा तो हम ओकरा भीरी पजरा जाने ले चाहिए ना इ तो जानते बाड़ू बात समझ रहू हमारा भीरी पजरा गइला से ओकरा के मतलब नहीं खे हमार मतलब बा कि गांव बा समाज बा परिवार बा अगर दुनिया पूछी कि सुमित तू दोबारा शादी काहे कइला ह तो ओकर रीजन बतावे खातिर कि लइका फेका ना होला कि लइका फइका नइखे होखत एही से दोबारा शादी कइनी है ओकरा के हम दवाई देले बानी। हां सोना ठीक कहत अब बहुत जल्दी तार मांग भर के अपना घरे लेके आई। ठीक बा करे जा यही में तो हमार जिंदगी बा। देखो जिंदगी ना तारा बिना हमार रहल जात नहीं खे एको दिन। सुना हमरो के ना मिले के मन करता। अब मिले के नहीं खे मिले के तो हम मिलेबे करब लेकिन अब ऐसन मिले के बा हमेशा खातिर मिल जाए के बा ठीक नु। हां सुना हां आ सुनो हां अपन ख्याल रखिए खाना पीना पर ठीक नु। हां हां सना खाना खइले है ठीक है बा के बाटे उ है एकरा से बतियावत ठीक बा ठीक बा हम बाद में कॉल करत तनी ठीक बा जब देखो तनी तब रहुआ बतियावते रहतनी। हां काम धंधा के बात ना करी त का करी घर में बैठ के खाली एथू करी दवाइया करावे ना चलब का जन कौन कौन दवाई ले रही कि ठीक होते नहीं कि होले तो चली ना एगो माई कहले बिया ओझा देख ले बिया पानी फूक के देवेलन उहे पी लेम नु तो ठीक हो जाई बाल बच्चा हो जाई। देखो गांव के गवारन के चक्कर में मत पड़ो पानी फूक के पढ़े वाला ई सब ड्रामा ह ढकोसला ह ठीक नु एक भरोसा ना कोई नहीं जी करे में का जाता है खाली हमरा से पूछी हमार बाल बच्चा नहीं के हमरा कैसन लागता हमरा के सब कोई बजिनिया कहता हमरा ठीक बा तारा के सब कोई बहिनिया कहता हमरो को तो बांझा कहता कहता कि ना ये कुल दुख मिटाए खातिर न कहता नहीं कि चली तारा कहीं नहीं जाए के जहाँ जहाँ देखोइले बानी बढ़िया बढ़िया डॉक्टर से देखोइले बानी जब डॉक्टर कहलो सिंह कर जीवन में को बच्चा ना हो तो का कर सकेलू अबे ए जी फिर भी हमारा विश्वास नहीं के होत। सबूर के फल मीठा होला ठीक नु भगवान पर छोड़ दो इने उने दौड़ला से पैसा बर्बाद कइला से कुछ होके वाला बा ना जितने दवाई दिए उतने तार शरीर खराब होई सुन तो नु तो नहीं के जाए के ना का जरूरी बा कोनो फायदा होते नहीं कहीं कहीं देखैला से त का जरूरी बा ने कोई ऐसे हम कहता ना दिन रो हम जी अकेले अब देखो भगवान बबुआ के अपन बबुआ कहीं बताई रहुए कोई दिन ना कोई के अपन बबुआ कहला से दिले ना तो एगो बात कहीं गिरवा के अनाथ आश्रम से लइका ना ले लेवल जाई दूसरा के लइका लेके कतनो रखबू तो उतार ना नुकाई दुनिया ये नु कही कि उ लइका तहार ना के और के ह कतनो तू अपन बना के रख सुन दुनिया में एक से एक लोग बा बड़े बड़े पैसा वाला बड़े बड़े बुद्धिजीवी लोग उनकर बाल बच्चा नहीं खे तका धरती पर नहीं खे जियत नु सबूर कर हरे कृष्ण हरे राम करत रह टेंशन मत ल यदि कर्म किस्मत में होई तो डॉक्टर के भी बतावल कबो कबो झूठ हो जाला मांगले हुकम तो जरूरे मिली जन्नी। हाँ कर्म किस्मत में होई तो जरूरे मिली ठीक नु जातन खा ले ठीक बा खा नहीं के ठीक लागो ना ना कैसा हूँ खाना पीना खात रह ठीक नु खाना पीना मत छोड़ टेंशन मत ल ऐसे तू तो हमार बहुत समझदार हूँ मेहरारू जा जा बाबू जा समझदार तो हईले है लेकिन हमारा ले बेसी ना जितना हम समझदार हो गई उतना तेना है ऐसा समझदारी देखाई नु के ते आदमी बन जीविस। अरे बात रहा हमारा साली के तो साली हमार जान ही है हाँ ओकरा खातिर हम तोरा के का पूरा गांव के बांझ बना देम का ए बबुआ माने 1400 मिस्त्री ईटा जोड़त ना तुम जना दिन गिना बताओ जा खाली। अरे चाची ऐसा बात नहीं खे मान लो कि हम देखता ही भोरे से ही तो करता ही नहीं बनी चुप रहा मिस्त्रिया कहता उनकी तारा में दिक्कत बउआ तू कहता उनका में दिक्कत बउआ हमारा में दिक्कत नहीं खे देखो हम फ्रंट पे कुल अपन हम फैसला कर ल जा देखो हमर हाथ ना ईटा एक दिन में जोड़े के बउए
ऐसा कि 5 दिन पर दिन भइल जतवे दुआर पर। अब देखो एगो बात बताओ दी तारा के, हम तारा के 8 टीना के एक हाली बना देतनी बालू के मसाला। हाँ, अब वो 3 हाली पेशाब करे जाता हूँ तो 4 हाली एथी करे जाता हूँ। हमारे कहते वैसे ना वैसे। अच्छा दूसरा के जोड़ेलन त क रुपया लेवलन? सच सच बताई है, हमरा से 700 रुपया लेता हूँ। 700? हाँ 700? हाँ। आ ईटा देखा तो कगो जोड़े पावन सवेरे ले? हाँ 600 लेना। 600 ना? हाँ। अच्छा तो रुक जा, वो सूखा सूखी हम देम 700 भी ना कहम कि हम ना देम। आ सूखा सूखी हाँ तो 3 बरिस लगा देम पैसा देवे में। हमार तू निमन से काम कर। अब माने एगो और बात बउए, हो जिगा के गिटिया नहीं खले है जिगा लूप दे मसाला बना देता वही कौन तुम जना कर लूर। अरे तो संझिया खानी ला के हम धो देम चाची। ऐसन दे चोर बाबा जा तू लोग एगो नंदू को का ले ले या तन को जाके गिटिया ढवा दे में जले मंगा दे। हम माने दे चोर बनी मिस्त्री दो चोर बाउंस सब एकदम बाबा जा तुम ना ईमानदारी के पैसा ना ले वाला जैसे तुम जना के ना फलेला। राज मिस्त्री के घर आ दिले कबो बनल बा निमन? एक दिन में 1000 ना बनी, खाली नाम बाराज, लेकिन हम भिखार। 300-400 ईटा जोड़े में लास्ट हो जाला। 1000 ईटा जोड़वाओ तो चाची अब माने कितना जोड़ी जा, अब कितना माने आई हो दादा हुए ठीक है भगलपुरिया यही रहसन सीतामढ़ी वाला 1400 जोड़त रहसन एक दिन में। कैसे कहत हो जा तुम जना हो? ए चाची तो चल घर को होबर एक दिन में नहीं खेनु बना देबे के। हां तो मैंने रोजी बढ़ावत हो जाए अपन रोजी नहीं जे बढ़ावत। मान ल कि घर हो रोज रोज थोड़े बनेला। ठीक बा जा सोचले नहीं करे तेरा चुप कौन चल बन तनी दही दिह नहीं बेरा ना दही नहीं की मत अब पैसा काट ली है। अब के नहीं खे हो बेटा हुआ खाए के बेर में आ जा आ फिर से काम करे के कहां तक टाइम से जान तो तो रुक जाता चाची ला दवा हमर झोरा त दहिया कहतो जे कि बांध दी। सोचले नहीं कि एगो पैखाना बनवे में बढ़िया, लेकिन तू जना इतना देरी लगावत हो जना कि ना हमरा से काम होई। तू का दिक्कत बा? पैखाने में कम से कम 15-20 दिन त लगी। ना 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 दादा हमरा के रहे हम रोड पे जाए बढ़िया पैखाना बनी 10 गो आदमी देखी। नाम सीतामढ़ीन के बोलाई मने से रह दा जा। सीतामढ़ी ठीक है ले लसन चाची। हम ठीक है दे देम। ठीक है पे माने ठीक जीबू। हां जा हो जा हो ढोआ बैठा मत बतिया मत। 20 गो रुपया दने गांजा आहो तूने ना रोजियो ले बजा गांजा पिए का 20 गो रुपया ले बजा ई कौन तूने कल्लू रहन भले तो ऐसन धरीक्षण घरे जाई ना 50 काले करे बाबू ले मांग ले लउए का सोचता हुआ तो 10-20 खातिर हम धरी छ ना जाए जने जान हो काम कर ले लेम का दुकानिया पतारा ना के करे शंकर के ना। हां हमार नाम ना आवे के चाहिए दुकान पर, हम रजिस्टर पर जले नामे नहीं खिंचा के 20 गो रुपया ए मर्द भागा जले काट ले। दिमाग खराब कइले बजा काम लेके करत अब बुझाता के हेने के होने एते कइले रहत हो जा। घर ताजमहल ऐसन बनवाइबू अब कसीदो कटवाइबू एक दिन में 2000 ईंटो जोड़ दियन मिस्त्री। हां तू हो तो मकाबरा बनाओ तो शेरशाह के जाए भागा तो के ना जले ताजमहल बनावे आइल बड़ो भाई बदमाश हमारे का ऐसा अरे तोरे बापा कौन जड़ी भंगड़ी के लेके लेबर लकवले बावन का रख देली तो के जान क्या कहते जो बना दे सेवई रोटी कहां बची नी कहाँ बची नी बाका सब में सनु के नहीं खिदैले तनकी हमर सेवइना वाला बना दे आ तोरा से बात कहिया लूर सिखबे जहाँ जेबे तहाँ ये कुल काम करबे करब नु। हाँ सास ले जाते जाते कहिए नु कि अम्मा जी हमरा सेवई ना बनावे आवेला अम्मा जी तोरा के बना के दिहन मारते में लोलो धसे भौजी लेके भागना तई चले एक बात काय करा का कहतइस ओजह से देखली तो दीदिया के लड़का हो की ना रे कहता कि कोखवे मार देले बैसन के कौन का हम कहीं गाड़ी आवत ओकर गोतिया नहीं ऐसे कइले बहु जाले तो गाड़ी काहे में देवे के बा हैं तो का करी गाड़ी ना दी तो जानते वाली को होखबे ना करी तो मैं कहत न कि जीजा जी से हमारे शादी करा दे का हमारे करा दे तोर बिया करा दी तो मैं जानते वाली के जीजा जी के साथ अरे दीदिया के लड़का होखबे ना करी तो हमारा की तो आखिर में दीदिया को कहि अरे पगली तोर जीवन सारा परल बा दुआ पे जेबे रे हैं देख माई वो अपन सोचियन जाऊ ना के का करे के बा दीदिया के बारे में सोचतनी जीजा जी का मुंह नहीं की देखत जान ले हम सोचतनी कि दीदिया का अगर हमारो हो जी तो दीदिया के कहबे ना करी कि दीदियो के बेटा ह हैं आखिर में ताना में तो ऊ बियाह दोसर करे दी मर्दा के तब नु हैं तू समझेबी तो करे ना दी हैं अच्छा बाद में एकर बारे में सोचा आखिर में कह दे कि तोरे बहन से ना होता बियाह शादी कि दूसर लड़की आवती है तोरा के मुराली बताओ तोरा दूसर लड़का पुलिस में बहुए अब हम दो आदमी देले तोर बियाह करी रे रह दे पुलिस दरोगा के बंद कराब सो समझ ले छोटी है बहन सवत में बहुत अंतर होला बुझाइल बहनिए सवत बन जाई अरे तो जाए दे आखिर में जाए दे सावते राब जी का करे में करे के बाटे ना रहते हम एक घर में दूगो बेटी के ना भाट तो ते बताते हैं कि कुल शोभा दी बताओ हम लड़की के अपना ओ घर में थी करी दू लड़की के भाट दी एगो तो का ओकरा घर के थी भूत बा के दूत बा कि का बा आ तोरा को जिगा कह दी ना हम वो घर में ना करब
रह दे। अरे माई तो हमारा के रहे के तोरे परेशानी का बा हैं? अरे छौड़ी मान ला तोरो घर में कने तोरो बाल बच्चा ना होई भूतंगी के चलते तो दूधू को लड़की के बांझ हम के नाम होई। सुना में तू अपना मनई मुंह से भाखू मत कि ना होखी अभी करा विषय में हमरा के बतिया ले त कोनो बात नहीं खेन रे का बात बा पाउन तोरा ला का कहतन बियाह करे के ना तू कहत ऐसे हम कहतनी हम दीदिया का हालत देख के कहतनी दीदिया के मेहना धक्का मारत हुई से गांव घर के अच्छा तो सोचल जाइए एकरा बारे में तोरा बाबू ले सलाह लेम तब ना बुढ़ऊ राजी होइन तब नु अपना मन के नहीं नु कि कनी तोरा के हाथ बा के उचर धरा देबे अब सोचे समझे का बा कराओ सम ए बहिला तोरा तो समझे के ना आइला कोनो बात यही बात अब तोर पर खिसवरला मतरिया कुछ नौटंकी लेखा करतिया बाप रे बाप कहे के त कह दे हनी अब होई कि ना होई ये सोचे तनी ना होई त जीजा जी हमरा के त कहले त बटले ना बनी साली जी तू टेंशन मत ला तारा के त कैसो भगा के लेके चलब हमरा के का जाता नहीं फोन लगा के कहे हैं कि जीजा जी माई से ही बात कह देले बानी माई जाके बाबूजी से पूछती हाँ नहीं के जवाब मिली अगर कह दिए से नहीं तो हमने के यहाँ से फरार हो जाए के बाटे कह दिए से हाँ तो राय मन से तो शादी बियाह हो ही जाए पहले फोन लगा के कहे दो जीजा जी से ए कोने अब लागत नु राहुला रोवत ले आवत रहनी नु तो बैठ के रोवत ले बड़ी देखनी तो मुंह लागला सोचनी बोला लेकिन वही गले जब ले झगड़ा भइल तब से ना बोले ले उतना खूब ना रोवत रहल हो बुझा त बाल बच्चा ओकरा ना हो आज ही तो हाथ ना दिन बियाह कइला हो गइल अब ना भइल तो अब का होई बुझा त हमरो कि ना होई ए तो हम सोचत रहे हम मन रहे तो कहीं तो अब अरे सुमिता के तो अब बोले दोसर बियाह कर ले तो बाल बच्चे को आहो तो ओकर वंश बरखा कैसे चले कैसन नाई बेचारे के जिंदगी के औरी दुखनु हो जाई जी वो तो बात ठीक बा लेकिन वंश बरखा चाही न घर चलाए के जी तो ले जाके मर्दो तो वही लायक के बनन उनकरा ई ना चाहिए कि तनी ओझा गुनी के लेके जाई बढ़िया बढ़िया डॉक्टर के लेके जाई देखावा हो सुई दवाई तो करावते बा सुई कराओ दवाई कराओ अंदर के बात रौरे जाना तनी भीतर के बात के जाना ता जी ऊपर ऊपर ना आदमी देखता भीतर उन लोग के घर परिवार में का चलता का नहीं के चलत कोई देखे जाता जी चाची जी हमारा लगेला कोनो के रखले बाड़न अरे हाँ जी ई कतो हम तो नहीं कब कुछ देखले हे दादा हम कौन दिन देखले बानी बेटा हुआ मोबाइल का अंदर सटा लेला ना भुनुर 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 बतियावेला हाय गलिया में बतियावत आवत जल निकल बाहरी गने तो देखनी खेतवा में अनहारा में बैठ के बतियावत रहन का जने बतियावत होई ना लेके फेक तो सोचत तो बतियावत तनी का करी बतिया तो जाए तब का कर बोसन जुगे जमाना गुबा ओहु में ओकर घर में देखत बे ना सास भी ना ससुर बगे तब का करबो देखी ठीके कहलन के भगवान एक ना एक और से आदमी के हीन बना देवेलन केनियो ना केनियो तब कहो अब बताई बेचारी में कौन चीज के कमी बा कुछ के कमी सब कुछ बाऊ कितना सुघर बिया लाम लहकार पातर छर देखला पे 10 गो कनिया में एगो कनिया गिना ले आए जनगर आई रहल आदमी मैं महल्ला में शोर हो गए रहल मैं गांव में हमारे गांव में हो गला आइल बेचारी कुछ दिन के बाद सास मर गई कुछ दिन के बाद ससुर मर गइलन बेचारी पे दुख आ गला एगो बालो बच्चा ना भल त मैं करम किस्मत के दोष बे सुमिता के माई के तना रोवते रह गले तेगो नात नात को खिला लेते आ तले बेचारी चटे पटे का जने ऐसन का भइल त वैसे हो गए तनी ई रहित के माने दुगो चार गो भाई बाड़न जाए तो चला जाए त एगो के ना भइल त एगो के भइल बनी ये कही बेचारा रहबो कइलन उहे बतिया नु बाहु कनिया त के ओकर धन हबे के होता ना धन इहो त नहीं के त खेत बाधार नहीं खे गरीब दुखे बसन खेत बाधार कतना निकला त शिकायत करे में बैठ के दोसर के खूब शिकायत करत रु अपन शिकायत सुन लगावा के का हो गेलो ई कत चलाते रे है बड़ी हरामी है जनल हूं मर्दन में आवा बड़ नहीं है तहर नतिया से बड़ ना होई का मार के हमर भैया के कपार फोड़ देले बा हो अरे तो लड़का लेके झगड़ा कले सर मार के फोड़ देते में कौन चिल्लाए के बात बरे बड़का तू ही मलकान का बनता अपना घर के तनी मार के फोड़ देबे आया ये कहे त हम कह मामू लड़का बानी फोड़ देनी हम हो तो जो मार के फोड़ी है तो तोरे फोड़े वाला बाकी ना और जेठले ऐसे ही बोलल जाला बुद्धि ना सिखबू अपना माये के रहने में सिखले बिया दूसरा के घर दुआरे जाए के बटे तन रहन से बोला आ माने सिखाइले बनी यहां के जाके मारा त कपार उखाड़ के बैठ रही कि के होता तन का मार के फाड़ के चल जाओ आई हो द इनकर माइयो ना तना बोलेली जतना ई बिटुया बोलेली अरे मतर ये सिखाइले बिया खान ले नहीं खेनु यहां के सिखाइले बनी अपन नतिया के कि जाके कोई के कपार फाड़ दे मार के मनी आ दू त बड़ा गाले लाल हो गइल बा अब की बार छुई नु कहत कि अभी मारम तो मार दी तो मरबे करी रे
मारी मारी ये कैसे बोलत है देखा तो वो मुहे लागल बनी रो बुद्धि नहीं खे लइकन बिया लइकन बुद्धि बा एकरा हां लइका भी हो भीतर सियान भी है लइका भी हाथ रह के बोलतिया अपना सियान आदमी के बोली ना निकली तो जो अपन माई होइले तू त सीधे तहार फुटेला त कैसे कहलू केहू घरे चजलू लेके कोरा में आ कपार जतले कि हमरा के पैसा देबुला तबे एकर कपार एथी पट्टी वट्टी करवाई में अपन पैसा त निकलबे ना करेला कैसे हां करे त काहे ना जाइब रे त हमनियो के जाई ना नु हां ये जो सासे बिटुया कातना बोलत है दादा लंगटिन कहीं का साफे जे रह जे बुझे जे के हर पिसबू तनी दाद के रखेला नु लइकन के मन चढ़ावल जाला आहो तो लइकन के मारे नी पीटे नी ना देखेलू ना कनिया लेकिन वो सन आंटी बा मारिए दरस त का हो गइल लइके के चलते सियान में लौरा लाठी हो जाई जानते नी दुआर पे आता सनु त कौनो के मार के भगाइन कम के हमर दुआर पर नत बैठस और अकेबे तोरे दुआर पे तोरे बाबू के जमीन यहाँ तू खाटी निकाल के जलू दुआरिया पे सूते खातिर नु त वही घरे हम ढेला चला देम कहम की तार नतिए फोड़ लेबा देख ली कितना लंगटिनिया साफ बिया एकरा बुझाता बापवा के हउए ना एकरा बापवा के हउए जमीनिया सरकारी जमीन में बाइसनु अतरा आगवा छेक लेबे से तेकरी के दुआर हो गइल बड़ा का ई हाल बाटे त बताई जहां जाई त का बिटुया करी जी हाथ ना लड़े के चाहिए बेटी टाटी के अभी हती चुकी बाई त ए जे के हरदी पिसियन अरे मतरियो ले गोइल बिया हो दम नु दतिया पे परबे दतिया कैसे किरकिर किरकिर कइले रहे खोज खोज के तो ऐसे तो बोदोर के गोइली नु ओसे इहो चल जेन बोदोर के जानलू जदी छोड़ी जदी का एकनी चले के बाजार तनी चलती जे सिंघाड़ा के पर्व त्योहार आवत हुए निके चाइल बो तनी सिंघाड़ा के हलवा उलो किनवा दे तू हमरा खेले झिलुआइल पिलुआइल ना लोके ओइ सोच आटलम सिंघाड़ा के हां सोचत रहे आलम का जन कहां दिमाग रहे अरे वे सिंघाड़ा के हलुआवा बनावे खातिर आटा वाले चले के चल हम लेके आवे के कहियो ना का करम जी अभी तो अभी लिया के ध देबनु तो ठीक रही ना तो जाना तो नु इतिया पर्व त्योहार आई तो कितना महंगा क देबे सन तार दिमाग नहीं के जानलू हम दूर के एने ओने करी हम कौन बुझाता कि हजार बाजार के फेर हो जाई आहो कल देखो तार भैया आई रहन हां आ काहे कपड़ा छिले वाले ले बड़ा आई तो हम जानते नहीं कि दे आदमी के चाची ने मुअल बिया हाँ, तू तो गोइबो ना कलो तू तो उहे बाड़ू अब का न चलेला हमनी के ओतना अच्छा चलेला ना खाली उछिलवाल बन नाम पे एथो तो करही के न पड़ी मेधावा हमनी के चलेला खाइब खेम ना चलेला हमनी चल ठीक बा जात नहीं दादा नतिया के देखी ना तो मारो के झगड़ा झुगरी कली हसन ठीक बा जाए बाप हो बापी गाँव में बिना मन के लड़ाई झगड़ा होत रहे दादा इहो कम बड़ी इनका समझावे के ना चाहिए आए अपन नाती पुता के समझा बुझा के रखल जाला हो इका मतलब है मुँह के जबरी नु लड़त रही ठीक है न कहती बेटा हुआ आतना पहले इनकर फाट रही दादा हो दादा मैं गाँव जान जाई जौन ना करे के तवन करम कर दी चलो हो काम करी का करी कैसे बाल बच्चा बिना घर में अकेले ठीक नहीं के लागत हमरा कबो हमर मन करता ना कि जहर मौर खा के मर जैती कह तो बानिए जी अनाथ आश्रम से लइका ले जाओ तो नहीं खिलेती यहाँ के घर में अकेले काम करल ठीक हमरा नहीं के लागत मन का सुनो तारू का जी ये बड़ू एगो काम रहे हो तारा ले का बोली कहिए ले सोचत रही का इहे कि देखो ना बाल बच्चा हमनी के होत नहीं खे तरह तरह के दवाइयों तरह के दे के देख लेनी कोनो ऐसा दिनों नहीं खे जो दिन तू दवाई ना खात हो ख कोई जगह मन्नतो अपना से मांग के देख लेनी समय बीतल जाता गाँव घर हित नाता इतना टून मारता ताना मारता कि हमार करेजा एकदम फाटे लगता हमारा लोग बर्दाश्त होत नहीं खे तो हम का करी रहुए बताई हम का करी जोन मांग कर रही वो मिलल के जन्म में लागत हमने के बबुआ ना हुए संजी देखो ये जन्म वो जन्म के बात नहीं खे हम जौन कहे आइल बनी नु करेजा पर पत्थर रख के तू सुन ऐसे करेजा पर पत्थर रख के हमहू कहता नहीं हम ना चाहत रही लेकिन मजबूरन हम तारा एगो बात कहल चाहता नहीं का बोली ऐसे ना चाहत रही कि तारा मन के दुख होई बुरा लागी ना बुरा लागी भगवान तो हमरा जरूर सही बिगड़ ले बन अब हमरा का ही बुरा लाग के करी ये बताई सोचत है नु तार बहिन बड़ी न छोटी उनकर लिए सोचत नहीं कि बियाह कर लिया अगर तारा इतराज ना होके तब हे जी अगर तारा दिक्कत होई त ना करम हम
हमारा कौन है राज नहीं कि अब बताई हमार तो मतलब बबुआ बुचिया होइबे ना करी सन तो बुचिया आ जाई तो ओकर बुचिया बबुआ हो जैसन तो कनिए के खिलावल जाई। आखिर इतना धन जायदाद बाटे कोई के तो रखे के चाही ना एकर ख्याल रखे वाला ना तो गोतिया दे लूट के राजा हो जैसन ई बतिया हम कहे वाला नहीं सोचली रहले। आखिर कोई ले रहुआ बियाह कली ऐसे भी हमार बहिनिया ले कलम तो ठीक न बा दूसरा टाइम के आई तो हमरा जोरे सहत के व्यवहार करे। यही से हम तारा बहिने के सोचतनी कि घर में आ जास। पूछ लिए एक बार माई ले हम पूछ लेम बात विचार हो जाई ठीक नु एकर टेंशन नहीं खे लेवे के। जे भगवान जी फेर वैसे ही हम करो जोरे ना नु करे नहीं सबका चोरे सब चीज ना होला बात समझ तरुनु। आ देखो बड़ा सोच समझ के कहिए ले मन में चलत रहे लेकिन कहत ना रहे कि तू सोचबू कि देखो जरूर। ए कनिया हाँ दीदी आई का करतरू हो कुछ ना बैठले बानी। हो दादा मोरी असली बैठल बजे मोर दे मेरा का समाचार सब समाचार ठीक है बाटे बा। अपन बताई कहनी एनु कि तनी मनी जीरा मरीच मांगे आइनी ह अच्छा दे तनी बाटे अचानक खत्म हो गल तना हमर गोतिनिया लंगटिन हियनु कि हम कही ना कि जब 2-4 दिन के रहे सामान तबे हमरा से कहलिया के हम दे दिहल कर लेकिन ओकर आदत नहीं के सुधरत जब बनावे के हो जब पूरा खत्म हो जी डिब्बा वो में तब कहे कि दीदी हई चीज नहीं खे हो नहीं खान भैया जी का ना गोल बन एथु पेनु गाड़ी लेके गोल बड़न रहेलन तो आ जलन ले जुटो काठो लेबे आ जलन कब देख। हाँ तो का करबू एक ही काम नहीं खेन वही में गाड़ियो चलावे के बाटे घरो देखे के बाटे उ तो छुट्टी पर रहलन त घरवा के कमाओ कर देवेलन नहीं खन गोल बड़न गाड़ी चलावे। कनी बबुआ बड़ी उदास बैठल बानी ना भौजी कोनो ऐसन बात नहीं है। हम बिगड़ले बन तो जानत नहीं कि बाल बच्चा खातिर का तना ठीक बा हम तब जातनी बहरिए ठीक नहीं। का करू सब किस्मत के दोष बा कनिया आदमी के दोष ना होला भगवान के मर्जी के ना कोई के चलल बाटे। ना हम बात क के बताई त ठीक बा बहिनिया ले बियाह करवाए के कहतनी ठीक बा नु दीदी अपन बहिनिया ले बियाह करवाओ तनी। आ हो तो तार बहिनिया राजी होई तब नु पूछलो जा बहिनिया से ना अभी ना कल हम पूछब हम अब बताई दूसरा टाइम के आई को दिन आई से हम अकेले सकेले रह। हाँ एक कनिया तो बियाह शादी हो जी तो लड़का फेंका हो जी सही बात लेकिन एगो बात ध्यान रखियो कि सवत ऐसन चीज हनु कि केहू ना बर्दाश्त होला चाहे अपन हो चाहे गैर हो। अच्छा दी अभी ना कि बहिन सह तो जैसन करबो खरी तो बहिनिए नु या सह जाई भगवान तो सही बिगड़ले बन लोग बिगाड़िए के का करी रो धो के रह जाए जिंदगी पार लाग जाए। सब टोला तारा पर मोहाला कि बेचारी के एगो लइका रहित त कतना घर अगना में खेलित कूदित माई माई फोन करे बिना नु सुनबा कैसे तो कहला कि मेहरारू के जिंदगी सफल कब होला जब माई बनेली सन तबे होला जानलू न तो ऐसे कोनो मेहरारू बनला से फायदा नहीं खे जा तो ठीक बा माई बाबू तार राजी बनन जा अभी ना पूछाई देखम तो मने मने हमर से हमरा कोई ना बोलिला इहो दूरे रहलन। हां तब अपना दिल के बतिया हम के करा ले कहे जीबू हो दास ऐसे ना कहिना जा तो का करे खुशी में हमार खुश में कोई से बियाह करे राजी बनन करे कहत रहन इहे करे के कहत रह। अच्छा ये करे कहलन हम कनी कहली हमरा कोनो दिक्कत नहीं के ना ना नहीं में दिक्कत के का बात बटे अने का दूसर आई त कहन कैसन आई कैसन नहीं तहार का गति करी कोनो ठीक बाटे बुरा मत माने के ऐसे से त लाजे डेरे करी न हां करी नु कतनो कैसे त काला के हंसो कतनो टेढ़ होला त अपने खींचेला दर्द त जरूरे न होई कि हमर बहिनिया हिया ज्यादा कलिया कोनो बात नहीं के एमे कोनो हंसे वाला बात नहीं के जानलू नु जब भगवान बिगड़ले बाड़न त दुनिया रहते क लेता निमने प देखो तो लइका फइका छोड़ के दू दू गो तीन तीन गो बियाह क लेता आदमी नहीं के क लेत त तहार त लइके नहीं के एगो बहाना बाटे हैं आई जेरा मरिस देता नहीं। हां चल चल ये तो बात बा ये दीदी का करब सोचत रहा हमारा लागत कि अगर बहिनी से नानू बतिया उतरल कि बियाह करे के कहता है मन तो करता कि कहीं बतिया लेकिन हमारा कौन काम ले दीदी तहरो नहीं खे का हो कनिया ना बाटे हम एक हाली विवाह में ना हाथ ना ये अचारवा में ले अरे जाय दो हो दादा आ का हो जी हम रख जान तो हम केहू के घरे ना जाइना जान तो रहबो करते बहाना क देबे सब आ तू बारू ना कि कोनो चीज के बहाना ना करे बहाना का करे भाई एक भी आदमी रहेला त घटे बढ़ेला तब का ऐसे माने चलिए ना कोनो चीज ठीक है कहां से मंदिर से होई हां आई ना हां आई घर में बताओ तनी। हेलो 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 कहाँ बानी की बोलत नहीं खी आई घर ही बनी दीदिया मानल अरे हमार सोना हमार फेकल जाल बरारी ना फंसी कुछ कही रा जानता नहीं करे जा का सोना
माई से कनी हनु हाँ। बतिया त कलसिया के ठीक बाटे। एक बार तोर बाबूजी से पूछा तानी कुछ गई सोना और दिमाग तो बहुत न चलेला और लाग भी जाला। अरे बाबू तहरा प्यार में जान तड़ू दिमाग कुछ ज्यादा ही स्पीड से चला दी ना हो। हाँ करे जा आखिर हमनी के शादी बियाह हो जी। सुनो ऐसन ऐसन साजिश कइले बनी नु ऐसन ऐसन दवाई तारा बहिन के हम खिया देले बनी आ अभी का कोई 100 साल बादो ओकर बच्चा ना हुई कबो ना हुई। जी कहाँ से दवाइया वो लियाई रही कि दीदिया के पहाड़ी बाबा से मांग के लाई रही औषधि हऊ। हाँ हाँ ओकर कबो जीवन में बाल बच्चा ना हुई ठीक न बियाह ना होई बाल बच्चा तबे नु आ ओकर बाल बच्चा ना हुई आ ओकरा जगह पर दुल्हन बन के हमार तू अइबू कि डोली चढ़ के आ जाए मन में लड्डू फूटा तने सुना। हाँ सुना मन करता कि कब तारा बीरी आ जाए। घबरा मत अब बहुत जल्दी अइबू। जाना दला करे जा। अरे करेजा कहलू तो करेजा दू हाथ अंदर चल जाला। अरे बहिला अरे का हो गइल अरे अब हम जननी के ते सारा है जगह ए जले ओजा टाका डोल के ले बैस रे आय रे गाड़ी आय ते ही दवाई दिवे ले बैस रे आय के करा के पाहुन से जोतिया के हम काहे के दीवार कौन दवाई खिल बैस रे कौन दवाई खिल बैस रे अरे आ कहिए फसल बे रे आय बोल किना रे पाँच से बतियात रहिस कि ना बतियात रहिस का कहत रे आ का के ओकरा के पाँच किलो दवाई देल बेस रे काहे के बिया कर खातिर ने आय भातर बड़ गो आय हम उहे के कहत रही कि तरल कहत रही का कहत रही का कहत रही देख माई हमनी कहूंगा वहां से हम बहुत प्यार मोहब्बत करी ना ते हां अच्छा हम उहे के साथे रहब आ बहन के घर उजारी ना घरे उजर पहले जा दिए तो फोरिए देम के मर जाइबू है बतावा हो है रानी के कितना ही बदमाशी कइले बिया अपने बहन के बांझ के दवाई बहनोई से दिवा के बियाह कर चाहती है बहनोई से ही तोरा लाज बार तनिको हम गांव समाज में बतिया कम तो तोरा के मुंह पर थूक नु दिए सरे देख मतरिया हमार तोरा के दुनिया में लइका सुन रहा सरे हैं लइका सुन ना रहा लेकिन वहां से हमर दिल लाग गई। कैसन दिल रे कैसन दिल कैसन होला आ प्यार मोहब्बत हो गल त कैसन का बताई बतानु तोरा प्यार मोहब्बत करे के उहे मिललन आय तोरा बहिनिया के मुंह एक बार ना लौकल अरे सोतिया ना लौकल रे तो तोनी के ना ऐसे शादी ब्याह कर तू से तो जीजा जी कहनी कि हम ओकरा के दवाई लिए तोर बियाह ना करती कुंवारे छ देती तोरा के तो लेकिन उनकरा से ना कर तू सा ए से ओकरा के जहर दिवा देले भाई से के लेके न थोखे। हां बाप हो बाप ई बात हम दुनिया समाज में केकरा से कहम के एगो बेटी हमारे एगो बेटी के घर उजड़ल बिया आए एगो और बात सुन ले मतरिया अगर वहां से हमर शादी ब्याह ना करबू सना त हमनी के भागियो जाई छी ते तो एगो बात तू सुन ले अगर राह रास्ता तेहू ना धरबे न त गानावा में खून के गड़वा दे खादे भूस भरवा दे हम एगो बात तू सुन ली है हम ऊ मातारी ना होई ऊ ना होई हम जान ले का हो जी शादी ब्याह करा देबी त दीदी से मिल के रह मग दीदी तोरा के कह देनी कि हमरा जिंदर बना होई कि बेटी के मन साकाई ठीक बा तेरा जिंदर बताऊ ना उनु त हम ऊ छोटी नहीं कि सुमित के छोड़ के कोई और भी चल जाई। हां अयो दादा माई तो जान गई सब बात सुन ले भी मतरिया हम बाबूजी से कह दिनू तो बाबूजी हमरा के बहुत मार पहले नंबर मारिया ओकरे बाद कहलस कि तरह के आगना में काट के गड़वा दे हम तो तुम का करे हमरा बुझाते नहीं कि वहां फिर फोन कर तू तो एक के गो बतिए बोलता ना ई चला भाग चला अयो दादा ए छटिया करे हमरे समझ कहां भाई क्या करती तू नहीं जान तली माई सब बात सुन लेला से वहाँ से जीजा जी से बतियावत रही तो माई तो बाबूजी से कह दी तो बाबूजी हमरा के बहुत मार मारे हो। हां तो काहे रे कैसे बतियावत रही तोर बाई देख लेले हई जान तली बतियावत रही चौकिया पर बैठ के पीछे मुंह आके सुन लेला से कुल बात का करी रे बता तू हमरा कुछ नहीं के समझ में आवत
तो जाए दे का पर भी बहुत मार मरले है ये। अभी तो मरल से ना 2-4 थप्पड़ मरल से है, लेकिन कहते कि कब जाए दे। एगो काम करना, मोबाइलो माई छील ले तुरंत में फोन से बतियाई तो मतलब देख ले तू जीजा के जी का हमारा नंबर बा ना तोरे मोबाइल हाँ में। बाटे चल बतियाई होनी है। अरे उन्हें हम ना जाइब रे। माई एक तो ऐसी तो दुआरी नहीं पे घर में भाई बैठल हुई दुआरी पे आ जा देखो ना फोनवा जीजा जी पे लगा के तनी से कह देना कि छुट्टियां मारा आ तू हो का वजह से माने हां ए जे काची में लाबार लगले भौजा कुछ ना नहीं बतियावे खातिर इने बिगाड़ के करा के धतल भौजा हमने के बिगड़ ले बन जा हो। तो तब कोची अपन अपने घरे काम करे जाके त तार माई आई कतने बोले ली हमरा के आ तू हमरे घरे पर रहलू पूछे खातिर नहीं ना लनी पूछे हो जा काहे हमरा घर से जा जा बा गाइछा में जाई के ना कतले गाइछा में धइल बा का काम बात नहीं कुछ काम नहीं जा जता ने दुसुती एथी मार जाता घर न त घर न त घुमा जा गांव के पिटिए बिगड़ गेल बैसन काहे ना कह दे रे कि बगीचा में लकड़ भी नहीं जाई के हा। तोर माई कितना बोलत अली देखत अली तू पागल हो, कुछ बोले ना खाली कतलू काम होता का कही कतना बोलत अली उनकर बोली के बड़ी बोलत अली उ। अरे बोले ले वैसे ही तू जानत नहीं कि नहीं जानत। हमर माई ले कह दियन त मारे न लागी हमर माई। जाय दे यो बात ठीक है कहतली कह दे जाय दे चलो तन से जाके फोन लगा के कह दे ना आ का जाने केने निकलल बनिया तो नहीं की खानू नहीं की खइले फटक दे के ना जाता नहीं करा के थूर फिर फटक सब काम काज सही पड़ल बा कमो करे के मन नहीं के करत देखा ना महाराजा घर से बड़े के तोरा काम करे के मन नहीं करत है ऐसे काहे कहते नहीं हम करी ना कामवा तोर मुंह देखत है तो मन करत नहीं कि तोर मुड़ी तोड़ दी हम का कोई नहीं हां का कोई नहीं पूरा खानदान हमारा के तार के रखले बड़सन रे तोर माई तोरा बहिन को तना मार मरले बड़ी काहे खाती हम का जानता नहीं जी हमारा पे काहे चिल्लाता नहीं काहे के चिल्लाता नहीं हमारा पर तोरा बहिन ले हम प्यार करी ना कहिए से जाके बोल दी अपने माई ले जानले की का कहता नहीं अरे अतने ना अभी आगे सुन तोरा के जतना दवाई खेनी नु तोर बच्चा होखे वाला ना बच्चा ना होखे वाला दवाई खेनी है समझ में आइल ताकि तू जीवन भर बांझ रह आ तोरा बहिन ले हम बियाह कर ली का कर ली बियाह कहे कि तोर शकल हमरा शुरुए से पसंद ना हो ऐसे हमरा के दवाई रहुआ दे देनी इतना दिन ले छछनावता नहीं कैसन मरद बानी जी खूब बढ़िया हमारा लेखा मरद कहीं ना मिली तोरा रहुआ प्यार कइले रहती ना हमरा से खाली बोल देल रहती लेकिन हमार कोंख मारे के का जरूरत रहे जान तड़े प्यार तोरा लेखा लड़की से हम करम स्टैंडर्ड में बाईस हमारा तेरे तोरा ला हम प्यार करम खड़ा हो रहुआ एक बार बोलले रहती तो हम ही घर छोड़ के हमें अबे खड़ो देख यही पॉइंट बतावे के बाद अभी बैग उठाओ झोरा उठाओ निकल इका गोतनी हम कहां जाए अपने माई भी लो कहां अरे वही दिन देखा कती हमरा से बियाह शादी कइले रही जी देख अतना दिन से अपन काम बनावे खातिर तोरा के मेहरारू बनैनी सोना बनैनी बाबू बनैनी बहुत कुछ झेलनी जानली नु लेकिन जब कामे नहीं बनत त ते कैसन मेहरारू आ हम कैसन मरद बोरिया बिस्तर जितना बानी सब उठा के निकल मुर्दा घाट ना हकी जहाँ बैठ के रोबे बिलाप करबे ए जी ये रहुआ ऐसन काहे कोई नहीं माथा गरम होता हमारा का मिलल माथा रहुआ के ये सब कह के हमरा से गली बता दी हमारा सुकून मिले वाला रहे लेकिन तोर महतारी हमारा के सुकून के प्राप्ति ना होके देलस का ना होके देलस सुकून के प्राप्ति ना होके देलस जानले तोनी का पूरा माई बेटी के जीवन ना तो हंस नहस कर इनु त कहिया सन ए रोहा रोड ढेर देनी है करेक्ट निकल उठा हम कहाँ जाए घरे हम घरे मरता नहीं रहुआ के प्यार बतम बियाह करवा दे माइले तो क्या हमरा के खदेरी माथे चले एजा ले खदेरिए के तोरा के तबे जब तक तोर माई तोरा बहिन ले हमर बियाह ना कराई तब तक एजा तोरा नहीं खावे के समझ गेले ऐसे नंद बोली ना ऐसे नंद बोली छुए मत निकल नहीं क्या सुनाते जाता ना जल्दी निकल त काट तो अभी काटे शुरू करो
माथा गरम कऽ के धैले बिया। सलातना दिन के प्रोग्राम बनावल पानी फेर देलस, चौपट कर देलस पूरा प्रोग्राम के। अब एकनी के हम बताओ तनी कि नहाला पर दहाला का कहाला। एक माई हीरोइन बनती है नु, ले वो हीरोइन भेज देनी, बन हीरोइन। देखो तनी कितना हीरोइन बनता रे। साला गुंडा है, हम गुंडा है, गुंडा जो जौन करे कोई तन कली है।